नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो धनेश अउ आराधना के जोड़ी बिल्कुल छत्तीसगढ़ी सिनेमा म एक सुपरहिट जोड़ी बन के आगू आए हे। धनेश के आराधना फिल्म जोन हे 25 दिसंबर को छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमाघर म रिलीज होइस हे, अउ आप सब झन मन ह ये पिक्चर ला खूब मया दुलार अउ प्यार देव। यही वजह हे कि धनेश ला एक अउ पिक्चर मिल गे। वो पिक्चर के नाम का हरे बताहूँ मैं, संगे संग आराधना साहू के किस्मत घलो खुल गे। बिल्कुल ये जम्मो बात के आज आप सब झन ला एक बड़ सुग्घर अपडेट दूहूँ। तो बिल्कुल संगवारी के गोठ चैनल अभी तक आप मन सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब करो। तो चलो आओ शुरू करथन आज की वीडियो ला। सिरतोन म संगवारी हो, धनेश अउ आराधना के जोड़ी छत्तीसगढ़ी सिनेमा के एक सुपरहिट जोड़ी बन के आगू आए हे। धनेश के आराधना फिल्म ला अभी तक आप मन खूब मया दुलार अउ प्यार दे हो, अउ अभी भी हमन देखत हन कि सिनेमा हॉल म पिक्चर ला देखे बर लोगन मन के उत्सुकता बने हवे। अउ लगत हे कि ये महीना घलोक धनेश के आराधना पिक्चर अइसने सुपर डुपर हिट चलते रही। ये बीच म ये सुग्घर जोड़ी ला एक अउ फिल्म मिल गे हे। मैं ह बात करत हूँ लोक परलोक के, जेखर फोटो आप मन देखत हो, शूटिंग घलोक शुरू हो गे हे। साल 2026 के जनवरी महीना के पहली सप्ताह म ये दोनों जोड़ी पहुंचे रहिस हे कवर्धा म। अब कवर्धा म भगवान के पूजा पाठ करे के बाद जोन हे शूटिंग शुरू हो गे हे। आप मन देखत हो कवर्धा के भीड़ म धनेश साहू पहुंचे हवे अउ लोगन मन के साथ सेल्फी लेवत हे। बिल्कुल जब अइसने स्टार कास्ट हमर बीच पहुंचथे तो हमन के भी उत्सुकता बढ़ जाथे कि ओकर साथ जान, फोटो लेवन अउ खींचन, वो एक यादगार पल ला अपन मोबाइल म सहेजे के कोशिश करन। तो ये बीच म आप मन देखत हो धनेश अउ आराधना के जोड़ी कका अउ सेवक राम घलोक मौजूद हवे। अउ भगवान के पूजा पाठ करे के बाद जोन हे लोक परलोक के शूटिंग शुरू करिस हे। फिलहाल अभी जोन जानकारी आए हे, ये जानकारी आप मन ला देवत, जोन हे अब छत्तीसगढ़ के जम्मो लोगन मन के बीच म पहुंचे हवे। सोशल मीडिया म वायरल होवत हे ये फोटो वीडियो ह, अउ यही वजह हे कि आप सब झन ला एक सुग्घर जानकारी आज मैं दे पात हूँ। वहाँ पूजा पाठ करे के बाद जोन हे शूटिंग के काम शुरू करिस हवे। आप मन देख सकत हो कि लोगन मन के बीच में मौजूद हे धनेश हा, अउ बिल्कुल फोटो लेवत हवे। अउ दूसरी सबसे बड़ी बात ये हे कि आराधना साहू के किस्मत घलोक चमकने वाला हे। काबर सतीश जैन ये बोल दे हे कि अगर आराधना साहू मोर पास आके बोलथे कि मोला काम करना हे आप मन के अवइया पिक्चर झन भूलो माँ बाप पार्ट 2 म, तो बिल्कुल आराधना साहू ला मौका मिल सकथे। जैसन हमन पिछले वीडियो में आप मन ला जानकारी देन, आराधना साहू ला लेके जोन सतीश जैन हा बात कहिस हवे, तो बिल्कुल लगत हे कि झन भूलो माँ बाप पार्ट 2 म दीपक साहू के संग आराधना साहू के जोड़ी नजर आ सकथे। ये आप मन ला देवत हों, ये फिल्म ला लेके जोन जानकारी आगू आई, सबले पहली संगवारी के गोठ आप सब झन ला पहुंचाए के कोशिश करी। वहाँ संगवारी हो, संगवारी के गोठ चैनल अभी तक आप मन सब्सक्राइब नहीं करे हो तो बिल्कुल सब्सक्राइब करो। मैं अइसने छोटे मोटे जानकारी आप मन ला देवत रहता हूँ। फिलहाल धनेश के जोन पिक्चर अवइया हे लोक परलोक, ये पिक्चर ला लेके जोन जानकारी आगू आई आप सब झन ला मैं हा दे के कोशिश करहूँ। तो एक बार अतनेच, मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।